जे मुस्तफा जी बचड़ी हसनैन करीमैन जी अमड़ी शेर खुदा जी पाक दामन कुआर पुलिस रात ता गुजरी रही आ जैसी उहा गुजरी वने तेसी कंध भी हेठ हुजन अखियूं भी बंद हुजन सबक मिली रहो आ मुझे मुस्तफा करीम जे उम्मतियान खे अम्मा फातिमत ज़हरा सा प्यार करण वारन उनन औरतुन खे उन मुझे भेनरुन ऐं अमड़न खे अम्मा फातिमत ज़हरा जे जिंदगी मां सबक मिली रहो आ त पर्दो मुझे रब खे केडो वणंदो आ मुझे खुदा के पर्दो केडो वणंदो आ औरत जने पर्दे में हुंदी आ मुझे रब खे ॾाढी वणंदी आ मुझे मुस्तफा के भी वणंदी आ चढ़ी आई गाल कया पर मदीने जी गाल पूरी कराए जो जॾहिं मलऊन जे जॾहिं नालो हर हर कीअं वठा हिकिड़ो दफ़ो वठी थो छॾियां जॾहिं बेईमान यज़ीद जे ओताक में दरबार न चवंदा कयो लिखंदा हन त यज़ीद जे दरबार दरबार न चओ दरबार पाकीज़ह लफ़्ज़ आहे दरबार अल्लाह वारन जी मलऊन जी दरबार कीअं थींदी जॾहिं उन पलीत मलऊन जे ओताक में आले रसूल खे आंदो वयो ऐं उम्मुल मसाइब मुझी अम्मा बीबी ज़ैनब खुतबो ॾियण शुरू कयो यकीन कर मुसलमान उन खुतबे जा लफ्ज़ भी ईमान वारो बर्दाश्त कोन करे सघंदो उहे लफ्ज़ न हुया पर अनमोल मोती हुया जेका करबला खां उघाड़ी पुठी उठन जी ते चढ़ी आ पंजे काफिले के संभाले संभाले उन खबीस मलऊन जे ओताक में पहुतिया उन उते जॾहिं नाजायज़ियूं कयूं अम्मा ज़ैनब सुणी खुतबो शुरू कयो कुंड में मुझे महबूब मुस्तफा जो हिकड़ो नाबीन सहाबी वेठो आ केर वेठो आ सोची समझी पो सहाबा जे शान में लफ्ज़ गंदा ॻाल्हाईंदो कर मुसलमान तारीख़ ॾिस मुझे मुस्तफा जे सहाबा जी मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जो नाबीन सहाबिया कुंड में वेठो आ खबर नाहे त छा मामलो आ गाल एतरी हली हुई त बाग़न जा सिर अचन पिया बाग़ी अची वया हन पर जेडी मल मुझे आओनो मोहम्मद जी अम्मा मुझे दिलबर हुसैन पाक हसन सुणे जी भेण अलीउल मुर्तज़ा जे खून जो जिगर अम्मा फातिमत ज़हरा जी दादुली न्याणी जेडी मल खुतबो ॾियण शुरू कयो उन कुंड मां नाबीन सहाबी रड़ियूं करे उथे थो रड़ियूं करे उथे थो चवे थो मुखे अल्लाह जे इज्जत जलाल जो कसम इहो आवाज अलीउल मुर्तज़ा शेर खुदा जो आ रोई करे नाबीना हली न तो सके कुराड़ो आ जेको भर में उनके चवे तो खुदा जे वास्ते मुखे बुधायो मु पांजे कन्नन सा शेरे खुदा जो कूफे जे जामे मस्जिद में खुतबो बुधो आ आवाज शेर खुदा जो आ ही आवाज अलीउल मुर्तज़ा जो आ हिते कीअं हली रहियो आ ताहूं करे तो अम्मा बीबी ज़ैनब जी निगाह पइजी वई आ कंहिंजी निगाह पईया अम्मा साइण जी निगाह पई पाण फरमाइन थियूं इशारे सां नाबीन के करीब कयो ताहूं पियो करे त मुखे वठी हलो अची हेठों वेही ज़ारो कतार रोई रहियो आ अदब सां खुतबो ॿुधी रहियो आ जीअं मुझे हसनैन करीमैन जी भेण उम्मुल मसाइब ॾुखन जी मां कायनात में इए दुख कहीं को न डिठा जी मुझे अम्मा ज़ैनब डिठा
पंहिंजा पाक बचड़ा बि हथड़नि सां ॾेई रही आ। मञा थो मुंहिंजा यार, मञा थो मुंहिंजा यार, मिन्ना जे अंदर बीबी हाजरा पुटड़ो मोकिलियो आ। सुणो इस्माइल सिंगारे मोकिलियो आ। पर इए चई मोकिलियो आ बच्चा वञ वञी दावत खाई मोटी आ। अॼु मुंहिंजी बीबी ज़ैनब सुणी करबला जे मैदान जे अंदर मासूम बचड़ा तैयार करे मोकिले रही आ। इए कान थी चवे त दावत खाई मोटी अचजा, इए थी चवे त मुंहिंजा बचड़ा हीअ जान यार जे हक़ में ॾेई पोइ राज़ की। अज़ीज़ा ने मन ओहा उम्मुल मसाइब बीबी ज़ैनब सुणी। जियो खुतबो पूरो थियो उन नाबीन दाह कयो त केर हई खुतबे ॾियण वारा। हे आवाज़ मुझे दिल पर शेर खुदा जो आ। अम्मा जवाब थी दे सदक़त या अखी, ऐ मुझा बा सच तो चवी। ही आवाज़ मुझे दिल पर बाबा जो आ। मगर बाबा जी लखते जिगर गालाए रही आ। कीअं थियो आ तवज्जह कयो। अम्मा ज़ैनब फरमायो मुझे रब जे ज़ात खे आले रसूल जो पर्दो प्यारो आ। आले रसूल जी इज्जत प्यारी आ। आले रसूल जो पर्दो प्यारो आ। मुझे रब न चाहो त हिन पलीत मलहून जे ओताक में मुझे मुस्तफा जे बचड़ी अलीउल मुर्तजा शेर खुदा जी न्याणी मुझे अम्मा बतूल जी पेट जाइए जो आवाज भी कंहिंजे कन ते पहुंचे। मुझे बेनियाज रब पंहिंजे कुदरत सां बीबी ज़ैनब जे आवाज खे शेर खुदा जो आवाज बनायो त दुनिया के इहा बि ख़बर न पवे, इहा बि ख़बर न पवे त मुझे मुस्तफा जे बचड़न जो आवाज कीअं। ओ अल्लाह जूं बानियूं बाज़ारन में वॾे आवाज सां गौर सां ॿुध। हे जेके औरतूं वॾे आवाज सां भले महबूब जो मीलाद ई छो न मल्हाईंदियूं हुजन, लेकिन लाउडन में वॾे आवाज सां पढ़ण खबरदार थियो। इहा अल्लाह जे रहमत जी निशानी नाहे बल्कि अल्लाह जे अज़ाब खे दावत ॾियण जी निशानी आहे। छो त औरत जे ला हुकुम अगर हुआ पर्देदारन सां प्यार थी करे, जैसा प्यार कबो आ उन जहिड़ो ई माण्हू थींदो आ। मुसलमान जे कदे अल्लाह जूं बानियूं प्यार कन थियूं मुझे अम्मा फातिमत ज़हरा सां त मुझे मुस्तफा जो खानदान पर्देदार खानदान आ। जंहिंजे घरड़े जे मथा रब जिब्रील खे तो फरमायो ओ जिब्रील मलाइकन खे चो अखियूं बंद कन कंद हेठ कन जो मुझे मुस्तफा जे बचड़ीअ जो घर अची रहियो। ऐ मुसलमान अॼु पंहिंजे नियाणियुनि खे बाज़ारनि में घुमाइण वारा अल्लाह जो खौफ कर। खुदा जे आॾो तोखे जान ॾियणी आहे, वधीक कुझु बि नथो चवां। आले रसूल सां निस्बत इहा नाहे। अज़ीज़ा ने मन ॻाल्हि पे कयम जॾहिं जिब्रील मलाइकन सां गॾिजी मुझे महबूब जे मदीने में पहुतो याद आया विसरी वैया। फतरस खे तो चवे ओ फतरस तू दरड़े जे ॿाहिरां वेह, काथे वे वरी चो काथे वे, छो त तू सवाली बणजी आयो आ। सवाली दर ते हूंदो आ, सवाली बणजी आयो आ। असां त महबूब जा मेहमान बणजी आया हूं। असां त महबूब खे मुबारकूं ॾियण आया हूं। मुंहिंजी दिल थी चवे ही उहो घराणो आ, ही उहो दरड़ो आ जंहिं दरड़े तां रब कंहिंखे खाली कोन मोटाईंदो आ। ऐ मुझा मुसलमान भा फतरस दरड़े ते बिना परन जे वेठो आ। जिब्रील मुझे महबूब जे आॾो मुबारक ॾेई रहियो आ। या रसूल अल्लाह जन्नत जे सरदार जे आमद जी मुबारक। छाजी मुबारक मिली आ? जा ॻाल्हि छाजी मुबारक मिली आ?
जन्नत जे सरदार जी पो जवाब दे इहो फैसलो अग में थियल हो या बाद में थियो आ ॻाल्हाईंदा अचो हलो लतीफ़ जो बैत ॿुध भला सिंधीअ में लतीफ़ सरकार जो बैत पढ़ा तोखे ख़बर लतीफ़ सरकार फरमायो कामिल करबला में कामिल करबला में आया अज अमीर कामिल आया केर आया लतीफ़ जो अकीदो कामिल आया गरीबन अमीर आया कामिल करबला में आया अज अमीर वे ही वैर निसाम हो जन सिद्धा हलाया तीर पर इहा हुई तकदीर इमामन आ गई सुने लतीफ़ सरकार फरमायो कमजोर न हुया अहिड़ा त ताकतवर हुया अहिड़ा त ताकतवर हुया जो हिकड़ो अली अकबर शहजादो शक्ल मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जीअं जो मैदान करबला में ईंदो आ इए मुढियूं कटींदो आ जियां हारी बसर जी बूंड लाहे उछलाईंदो वेंदो आ चैनी तरफन खां इए ईंदो आ इए हलंदो आ दुनिया के मुझो रब बुधाइण चाहींदो आ ओ दुनिया वारो खबरदार थिजो मता इए समझो त आले रसूल कमजोरा आले रसूल सा रब राजिया इन करे उनके एतरी ताकत मिली आ जो पहरी ताकत जो मुजाहिरो कयो वींदो आ जॾहिं दुनिया शिकस्त जे करीब हूंदी आ ऐलान थींदो आ या अय्यतुहन नफ्सुल मुतमइन्ना इरजिई इला रब्बिकी रादियतन मर्दिया फदखुली फी इबादी वदखुली जन्नती ओ मुझा सुना पांजे नफ्से मुतमइन्ना के पांजे यार दे मुतवज्जह कर जन्नत में हौजे कौसर मुझो महबूब इंतजार में खयो बीठो आ अजीजा ने मन दुनिया जी तारीख पढ़ जदे पलीतन मलूनन डिठो त दिलबर अली अकबर वठण में न ईंदो मुनाफिकन तजवीज कई छा कयो कहे मुनाफिक चयो किताबन लिखियो त शैतान अचे भर में चयो न ओ मुझा साथियो देर न कयो मदीनो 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 चैनी कुंडन खां आवाज दियो अली अकबर जी तलवार बीही वींदी छो त हिकड़ी सुगरा जैसा वायदो मोटण जो करे आयो आ ओहा भेण मदीने में पुकारींदी हुंदी अजीजा ने मन दिलबर अली अकबर जी तलवार बिहारण ला मदीनो मदीनो सॼो वयो पर जॾहिं मुझो इमाम अली मकाम इमाम हुसैन अलैहिस्सलाम शेरे खुदा जी तलवार हथ में खणी दिस्तार मदीने जे ताजदार जी पाए जेल में पट्टो अम्मा बतूल जो पाक रहो बधी करे जीअं मैदान में लथो आहे को रब जाने ॿियो रब जो रसूल जाने खुदा से पूछ लो क्या मोहब्बत है हुसैन की
और मोहब्बत से पूछ लो क्या फितरत गए हुसैन की। फूलों से पूछ लो क्या खुशबू है हुसैन की, और फरिश्तों से पूछ लो क्या हिफाजत है हुसैन की। जेको रोंदो आ त झूलो झुलाण ला जिब्रील ईंदो आ। अॼु मुंहिंजो उहो यार दुनिया जियाॾो बेयारो मददगार, पीउ जियाॾो रुगी पुटड़ो बीमार थींदो आ, हर शइ विसरी वेंदी आ, लेकिन हिक हिक खे कुल्हड़े ते खणी अगर करबला जे मैदान में यारो राज़ी कयो आ त चो कायनात जे सरदार मुझे हुसैन पाक कयो आ। हिक हिक बचड़े खे पांजे कुल्हड़न ते खणी खीमन में छड़न, खीमन में रखण, आखिरी जान अल्लाह जे राह में कुर्बान करण ला। जडे मुझा दोस्त पलीतन जे उन लश्कर में मुझो दिलबर हुसैन आयो, सभिनी में फड़फोट पैजी वई, छो त अलीअ जो खून आयो आ। उहो शेर खुदा जे हकल सां खैबर जो किलो लर्जी वेंदो आ। अॼु उन जो खून, अॼु उन जो जिगर, उहा तलवार खणी जॾहिं मैदान करबला में हलियो आ, चइनी पासन खां रड़ियूं निकिरी वेंदियूं हन। जॾहिं काई वाट कान लहंदी आ, सभिनी चयो हाणे ॻाल्हि हथनि मां वञण वारी आ। हिकिड़े पासे यार जो पैगाम ईंदो आ, सुहिणा मां राज़ी रज़ी अल्लाह अन्हुम वरदू अन्हु। सुहिणा ओ मुझा सुहिणा अंदाज़ो लगा, अञा इब्राहिम अलैहिस्सलाम, इब्राहिम खलीलुल्लाह अञा काती कान हलाई, रब ऐलान कयो कद सद्दक़त रुया। अए मुझा इब्राहिम तो ख्वाब सच्चो करे ॾेखारियो, इन्ना कज़ालिक नज्ज़िल मुहसिनीन। असां ख्वाब सच्चो करे ॾेखारण वारनि खे इए बदलो ॾींदा हूं। पुटड़ो साम्हूं हूंदो आ, जन्नत मां घटो पहुची वेंदो आ। जेके ख्वाब सच्चो करे ॾेखारींदा उन्हनि जे बचड़े जे एवज़ जन्नत मां नेमुल बदल ईंदो आ। पर जेके हकीकत सच्ची करे ॾेखारींदा आहिनि, उहे अखियुनि ते पटियूं कोन ॿधंदा आहिनि, हथड़नि में रसियूं कोन ॿधंदा आहिनि, हिकिड़ो हिकिड़ो करे पंहिंजे करीम रब जे रज़ा ला पेश कंदा वेंदा आहिनि, यार क़बूल कंदो वेंदो आ। अज़ीज़ाने मन मुझे इमाम अली मकाम जी इन शुजात के ॾिसी करे पलीतन में थरथिलो पइजी वियो। छा पयो? थरथिलो पइजी वियो। आशिक चयो, कहे चयो किसो कर बलवारन जो त ॿुधी, अॼु अखड़ियुनि आब वहायो आ। केॾा सूर ऐं सखेतियूं सिर ते सही, जन दीन नाने जो बचायो आ। केर हुया? हुया लाडुला मदीने वारे जा, कंदा कुल्हड़न ते जे सवारी हुआ। उन पाक पैगंबर जे कुल्हड़न ते, मुझे मुस्तफा करीम जे पाक कुल्हड़न ते सवारी कंदा हुआ। जंहिंजा सहाबी हलंदा हुया त ज़मीन ॾे ॾिसंदा हुया त कदम भी महबूब जे कदम ते न पवे। ओ मुझे मुस्तफा जे सहाबा सां प्यार जी दावा करण वारा
कसम थई पंहिंजे पैदा कंदड़ रब जो पंहिंजे दिल खां सवाल कर। सहाबी उनखे चइबो आ जेको मुंहिंजे मुस्तफ़ा जे कदम ते कदम रखण लाइ तयार न हूंदो आ, बेअदबी समझंदो आ। लेकिन आले रसूल उनखे चइबो आ जरजा मुस्तफ़ा कदम पंहिंजे कुल्हड़नि ते रखंदो आ। मुझे महबूब जे सहाबा जी अदब जी दावा करण वारा हुजूर जे सहाबा जो अदब वारो ओहो आ जंहिंजे अंदर में आले रसूल जो प्यार मौजूद आ। हुई अल्लाह दुला मदीने वारे जा कंदा कुल्हड़न ते जे सवारी हुआ। अज शहर मदीनो छड़े बचड़न मदीने विंदो हुई कसम दई तो पंहिंजे पैदा कंदड़ रब जो जवाब दे। जेके मदीने वया हो कसम थव तव्हांखे रब पैदा कंदड़ जो। जेडी मल मदीने घुमण वया हो तव्हांजो शहर भी न आहे, पर जेडी मल मदीनो छड़ियो हो उन मल पोजीशन छा हुई, उन मल अखिन जी कैफियत छा हुई, उन वक्त दिल जी कैफियत छा हुई। अंदाज़ो लगा अज मुझो ओहो हुसैन जेको नंढड़ो थी वडड़ो मदीने जे गलन में थियो, अज उन मदीनो छड़ियो हुंदो तो उन मल कैफियत छा हुंदी। हुई अल्लाह दुला मदीने वारे जा कंदा कुल्हड़न ते जे सवारी हुआ। अज शहर मदीनो छड़े बचड़न वञी ऋण पट खेत वसायो आ। केॾा सूर ऐं सखेतियूं सिर ते सही जिन दीन नाने जो बचायो आ। हिकरे ततल बीवारी हुजे ढुक पाणी अलाही प्यासा हुजने। हिकरे ततल बीवारी हुजे ढुक पाणी अलाही प्यासा हुजन। केर आबे कौसर जा जे मालिक हन, आबे कौसर जा जे मालिक हन कैद किस्मत तन खे करायो आ। केॾा सूर ऐं सख़्तियूं सिर ते सही जन दीन नाने जो बचायो आ। इमामे अली मकाम जेडी मल चैनी तरफन खां मलूनन जो मुठियूं लाहींदो जहन्नम रसीद कंदो वयो आ। तीरन जा अंबार नेज़न जा अंबार मगर मुझो सुनो आ होशियार। चो त कनेक्शन महबूबन सा मिलियो पयो आ। तो खां पुछा तो सवाल तो कया दुनिया सवाल थी करे एतरा तीर लगा नेज़ा लगा इमाम हुसैन के कुछ छो न थियो। मां तो खां तो पुछा ओ दुनिया जा बेवफा जेडी मल मोबाइल फोन ते महबूब पंहिंजे दुनिया जे बेवफा सा गालाइंदो हई एडा रड़ियूं केर कंदो आ खबर कान पवंदी थई। रात गुजरी वेंदी आ खबर कान पवंदी थई। पुछण वारो पुछे छा थी वयो चवंदे खुदा जो कसम रात कियां गुजरी खबर कान पईया। छाजे करे जो यार जो आवाज अची रहियो आ। बेवफा बेवफा यार जो आवाज कन ते अचे रातन जी खबर न पवे। अरे जदे मुझो मुस्तफा दीदार कराईंदो हुजे अम्मा फातिमा ज़हरा सुणी कुकरियूं मेड़ी दी हुजे शेरे खुदा करबला जे पिड़ में मौजूद हुजे बुधा सुने हुसैन जो मकाम छा हुंदो।
अजीज़ाने मन मुझे सुने हुसैन पाक जे बहादुरी के दिसी करे पलीतन फैसलो कयो हिन शेर खुदा जे तलवार के रोकण दुखियो आ। खातून जन्नत जे हिन शहजादे के रोकण दुखियो आ। मुस्तफा करीम जे कुल्हड़न जे सवार के रोकण दुखियो आ। देर न कयो चैनी तरफन का अजान ॾियण शुरू कयो। सुनो हुसैन अल्लाह जो नालो ॿुधंदो तलवार मियाण में विझी छॾींदो। याद रखजा मुसलमान न मलूनन जे तीरन न नेज़न मुझे दिल पर हुसैन के कुछ भी न कयो। जॾहिं पलीतन चैनी तरफन खां अज़ान जो आवाज शुरू कयो अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह। अल्लाहु अकबर थियो मुझे दिल पर हुसैन तलवार के मियान में विधो। अशहदु अल्ला इलाहा थियो मुझे सुने हुसैन माल कदे निहारियो यार राज़ी हैया अञा ॾिया। मालिक जे तरफ़ा जवाब मिलंदो ओ मुझे महबूब जा बचड़ा तो पांजे सरदारी जो हक अदा करे ॾेखारियो। मुआवज़ो अॻु में वठी चुको आं सरदारी पहिरियों ही तोखे ॾियारे चुको हां। अज़ीज़ाने मन इमाम आली मकाम जॾहिं चैनी तरफन का अज़ान जो आवाज आयो मुझे सोने हुसैन तलवार के मियान में विधो। दुश्मनन पांजी इंतहा कई पर मुझो दिल पर हुसैन जॾहिं घोड़े का हेठ आयो आ जमीन ते न आयो आ तीरन नेज़न ते आयो आ तॾहिं भी मुझे दिल पर हुसैन जेको पलीत शिमरो खंजर कड़ी मथा वेठो मुझे हुसैन पाक मुर्गी चयो ओ पलीत सीनो खोल त ॾिसा। एतिरो मुझे सुणे हुसैन जो पावर जख्मन में चूर उन जे बावजूद पाण फरमायो ओ पलीता हे सीनो खोल त मां ॾिसा। छो त मुझे नाने महबूब मुहम्मद करीम फरमायो हो त मुझा बचड़ा हुसैन मां उन कुत्ते के ॾिसी रहियो हां जंहिंजे सीने ते चिट्रीअ जा निशान हन उहो तो मुझे बचड़े हुसैन जे खून में लथपथ थी रहियो आ। ओ पलीता यकीना मगर सीनो खोल शिमरे सीनो खोलियो उन सीने ते उन जे चिट्रीअ जा निशान हुया। मुझे हुसैन चयो कद सदक़त या रसूल अल्लाह बेशक मुझा मुस्तफा तो सच फरमायो। पाण फरमायो पलीता यार सां मुलाकात जो टाइम अची वियो आ जरा हेॾे थी आखिरी सजदो हुसैन अदा करे कायनात के खबर पवे त मिंबर ते वेही तकरीर सबको कंदो आ पर नेज़े ते कुरान पढ़ंदो आ त दुनिया जो हुसैन पढ़ंदो आ। दुनिया के खबर पवे मस्जिद जे एसन में त सजदा सबको कंदो आ पर तीरन ऐं नेज़न जे विच में वेही करे को सजदो कंदो आ त मुस्तफा जे कुल्हड़न जो सवार सुनो हुसैन कंदो आ। अजीज़ाने मन शिमरा पली तो मस्त था खंजर के वार में अरे मेरा हुसैन मस्त था चो दीदारे यार में। अजीज़ाने मन जॾहिं शहीद जो खून ज़मीन ते पवंदो आ ज़मीन ते पोइ किरंदो आ पहिरीं यार जो दीदार हिक शहीद जो खून ज़मीन ते पोइ पहिरीं दीदार ॿुधा जेको आ जन्नत जो सरदार उन जो दीदार कॾहिं खां शुरू हूंदो।
अल्लाह अल्लाह। इमाम अली मकाम जा परवानो दीवानो गाल रहजी न वञे। मदीने में भी हला पयो, करबला में भी हला पयो। अज टाइम जो तवां सां लेखो नागे, भले 12 रात जा थियन। अजीजा ने मन अज टाइम जो लेखो नागे। अज 12 ताईं फ़कीर बधला। जीअं जिब्रील मलाइकन सूधो मुझे मुस्तफ़ा जे दरबार में मुबारकूं पियो दे। या रसूल अल्लाह, जन्नत जे सरदार जे आमद जी मुबारक हुजे। मुझो मुस्तफ़ा करीम मुबारकूं वसूल करे रहियो आहे। जिब्रील दरवाजे ते जेके अंदर वेठा आया फरिश्ता, उन्हनि खे चवे थो थोरो परे थियो त हुन साइल ते बजुका नज़र थी वञे। तमाम मलाइकन मुबारकूं ॾिनियूं। मुझे करीम मुस्तफ़ा हीअं ॾेढीअ ॾे निहारे चयो, ओ फतरस, वाह मुझा मुस्तफ़ा, वाह मुझा मुस्तफ़ा, मुझे बेनियाज़ रब जंहिं मुस्तफ़ा खां पंहिंजी ज़ात ई गुझी न रखी, कायनात गुझी कीअं हूंदी। मुझे मुस्तफ़ा करीम फरमायो, ओ फतरस अची छो नथो? रोई तो चवे, आका जे अचण जी ताकत हुजे हां त ज़रूर पहुची वञा। मुझे मुस्तफ़ा करीम इशारो दिनो। फतरस के अल्लाह हिम्मत दिनी, रिढ़ण शुरू कयई। अचे आका जे दड़े ते अर्ज़ कयो, मुझा आका अजो खुशीअ जो ॾींहुं आहे। खुशीअ जे ॾींहं में पेनू फ़कीर ख़ैर वठंदो आहे। मां सवाली बणजी आयो। या रसूल अल्लाह 6000 साल रुनो हा, 6000 साल रुनो हा। जो त जिब्राइल उनखे समझाए छॾियो आहे। रोई सवाल तूं कजां, जे मुझे महबूब हा कई त रब पंहिंजे कुदरत जा कानून यार जे करे बदलाए छॾींदो आहे। फतरस पक्को पढ़ायला, पक्को पढ़ायला। या रसूल अल्लाह हाल कई तवज्जह कजा। मुझे मुस्तफ़ा फरमाए, ओ फतरस, मुझो बचड़ो हुसैन हिंदोरे में आ, पर मुझे बचड़े हुसैन के हथड़ो न लाइजा। हे जेके तुझा पर कटल इन जगह के मुझे बचड़े हुसैन जे हिंदोरे सां लाइजा। रब तुझी दुआ कबूल करे छॾींदो। मुझो दिल पर हुसैन ओहो आ, मुझो इमाम अली मकाम ओहो आ। कायनात में ईंदे ही मुझे करीम रब कह दिना, चो मुझे करीम रब दिना। फतरस के माफी कह दिनी, चो मुझे करीम रब दिनी। वापस पर कह दिना, चो मुझे करीम रब दिना। पर चो कंहिंजे दर तूं मिलिया, दिल पर हुसैन जे दर तां मिलिया। हर घर दे दरवाजे शाम नु बंद होंदे। हर घर दे दरवाजे शाम नु बंद होंदे। सदा खुला दरबार अली दे लालांदा। सदा खुला चौ, सदा खुला चौ, सदा खुला है। सदा खुला दरबार अली दे लालांदा। बन जा खिदमतगार अली दे लालांदा। बन जा खिदमतगार अली दे लालांदा। अल्लाहू अल्लाह चौ, अल्लाहू अल्लाह। गूंज हिन फर्श खे त ख़बर पवे अर्शन खे त मुझे हुसैन जा दीवाना कीअं पिया रब जो ज़िक्र करे। अल्लाहू अल्लाह, अल्लाहू अल्लाह, अल्लाहू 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 अल्लाह अल्लाहू अल्लाह अल्लाह
अल्लाह अल्लाह अल्लाह अल्लाह चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह पाक मुहम्मदुर रसूलुल्लाह। पर एक सुन्नी आशिक जो अकीदो रहजी न वने। अखियां ताबश अखियां ताबश बावुजू में रखदा अखियां ताबश बावुजू में रखदा अखिन खे भी आशिक वुजू था कराइन अखिन खे। ऐ मुसलमान उन मल तोखे अंदर जो पखी नथो चवे जेडी मल नालो मुझे दिलबर हुसैन जो वठी तुझे जुबान ते चरस हुजे। ऐ मुसलमान डाहो थी मुझे महबूब हुसैन पाक सा प्यार करण वारा पूरी करबला जे मंजर दे निहार मुझे सुहणे हुसैन जे दरबार में रब जो कुरान सब्र जी ताकीदा नमाज मौजूद हा हा शराब मौजूद आहे लेकिन मलऊन यजीदन वट शराब चरस मौजूद आहे मजीद यजीदन वटा मुझा दोस्त जेतरी भी गलीज शयूं हन मुझे हुसैन जे दरबार में रब जो कुरान मौजूद आ। ये पलीत शयूं पलीतन वट हन हा अज भी जेकॾहिं तुझी दिल चवे थी तो हुसैनी हा त पो अंदरों दिल आवाज छो नथी तोखे ॾे त हे पलीत शयूं आले रसूल जे वेझो न वेंदियूं हन इहे यजीदन ॾे वेंदियूं। छो त कंहिंजी पाकाई केर ॿुधाए कंहिंजी पाकाई केर ॿुधाए पर मुझे मुस्तफा जे बचड़न जी पाकाई चो मुझो रब पंहिंजे कुरान में पाण ॿुधाए। मुझे बेनियाज रब फरमायो इन्नमा युरीदुल्लाह लियुज़हिब अन्कुमुर रिज्स अहलल बैत वयुत्तहिरकुम तत्हीरा। मुझे सुने रब्बे जुल जलाल पांजे सुने कुरान करीम जे अंदर ऐलान कयो ओ दुनिया वारो मुझे मुस्तफा जो उहो घराणो आ जंहिंजे पाकीज़गी जो ऐलान मां रब्बे जुल जलाल पांजे कुरान में पाण करे रहियो हां। जंहिंजे पाकीज़गी जो ऐलान रब कुरान करीम में करे त पो मुसलमान गौर कर जेको चवंदो आ मां पीपलो हां ओहो पीपीअ जो झंडो हणंदो जेको चवंदो लीगी हां ओहो लीग जो झंडो हणंदो जेको चवंदो पीटी हां ओहो पीटी जो झंडो हणंदो आहे या न जवाब ॾियो। जेको जंहिंजो हूंदो आ ओहो उन जे नक्शे कदम ते हलंदो आ। पो जेको चवंदो मां हुसैन जो हां उन जे ज़ुबान ते रब जे कुरान जी तवार हूंदी आ। उन जे अखिड़िन मां आब जारी हूंदो आ। उन जे ज़ुबान ते सब्र जी तलकीन हूंदी आ। आले रसूल जो प्यार जंहिं वटि हूंदो आ उन वटि पलीती न हूंदी आ पर रब जो कुरान ई सुहिणी निमाज़ हूंदी आ। अजीज़ा ने मन अर्ज पे कयम हुन आशिक जी दुआ सुन्नी आशिक जी दुआ छा तो चवे अखियां ताबश बावुजू में रखदा अखियां ताबश बावुजू में रखदा छो करना है दीदार अली दे लालांदा करना है जो करना है दीदार अली दे लालांदा बन जा खिदमतकार अली दे लालांदा बन जा खिदमतकार अली दे लालांदा चो अल्लाहू अल्लाह अल्लाहू
अल्लाह अल्लाहु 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 अल्लाह अल्लाहु अल्लाह। बाकी कुछ मिनट चवी त तोखे मुझे हुसैन जो बचपन बुधाया, या चवी त तोखे करबला जी ॾहीं जी रात बुधाया। अज़ीज़ा ने मन भलारन रातन में भी जेके सवाल था खणी अचो, ॾाढो दुख तो थे मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो। जवाब ॾींदुमि पर पछाड़ी में नके रख याद कजा। अज़ीज़ा ने मन मुझे इमाम अली मकाम जो बचपन बुध, मुझे सोने हुसैन जो शान बुध, कन्न खोले बुध, दिल जी दरी खोले बुध जा, किए तो है सजन साईं जो गुलाम बयान करे, अहले सुन्नत जो फकीर बयान करे। अरब जे कौम जे अंदर बार सां प्यार करण खे ऐब समझो वेंदो हुयो। अरब जे कौम जे अंदर बारड़े के हथड़न ते खणन ऐब समझो वेंदो हुयो। पर मुझे करीम मुस्तफा, मुझे दिलबर मुस्तफा, मुझे पाक मुस्तफा इमाम अली मकाम खे नरुगी हथड़न ते खयो, पर पांजे पाक कुलड़न ते खणी मदीने जे गलिन में घुमायो आ। ओ फतरस जी गाल रहजी न वञे, पो तो ही मदीनो खणा अध में गाल रहजी वई। फतरस के मुझे मुस्तफा हुक्म कयो, मुझे बचड़े हुसैन के हथ, वरी चो बचड़े हुसैन के हथड़ो न लाइजा, आका मुझा ही ऐब मुझे मुस्तफा फरमायो, जहे हिंदोरड़े में मुझो हुसैन आरामिया, उन सा जिस बुलाई दो वींदे रब तुझा पूरा दर्जा वापस दई छड़ी दो। जुबाने मुस्तफा मां निकरी वयो, चो त जुबाने मुस्तफा कहिड़ी आ, चई त रब जो कुरान पढ़ा मता को सुभाणे सवाल करे। मुझे मुस्तफा जी जुबान छाखे चइबो आ, व मायन तिक़ु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयु यूहा। मुझे पाक मुस्तफा जी जुबान तॾहिं चुरंदी आ, चो जॾहिं मुझे करीम रब जो हुकुम थींदो आ। अञा चवण दे हे जुमलो गौर सां ॿुधजो, मर्दो ख़वातीन मुझूं अमड़ियूं भेनरूं भी ॿुधन, तव्हां मुंहिंजा भाइर नंढा वॾा भी ॿुधो, याद रखी छॾियो, सभिनी विरदन वज़ीफ़न खे छॾियो, हीअ हिकिड़ी रुगी फ़कीर जी ॻाल्हि दिल सां ॿुधो, रब तव्हां जो बेड़ो पार करे छॾींदो। हर मुसलमान जे घर में उहा शइ पई आ। अल्लाह अल्लाह छाला वञी छो, लतीफ़ सरकार छाला वञी छो, तू त बेली थी थो ॿियनि जो, वठ जो कंझक करीम रब जी जग जो वाली जो, सुखियो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह सां। सूफी थी चवां अल्लाह सां इश्क, इश्क उन सां थींदो आ जंहिंखे ॾिसबो आ, इश्क उन सां थींदो आ जंहिंखे ॾिसबो आ, अल्लाह खे केरु ॾिसे, चो ईअं बि थींदो आ, इश्क उन सां बि थींदो आ जेको ॾिसण वारे खे ॾिसींदो आ। जे चवी त कीअं थींदो आ, मां तोखे हिकिड़ो दीन जो मिसाल ॾियां, हिकिड़ो दुनिया जो मिसाल ॾियां। दीन जो मिसाल कीअं ॾियां, जेको मदीने मां घुमी ईंदो आ उन जा हथड़ा चुमंदो आ या कोन चुमंदो आ। छाजे करे चुमंदो आ त मुझे महबूब जे दरड़े जो दीदार करे आयो आ। जवाब ॾे हे दीन जो मिसाल, दुनिया जो मिसाल, जैसा तोखे प्यारा, जैसा तोखे प्यारा
अगर उन जो कासिद अचे सुञाणी बि कोन थो रंग जो बि किनो कोझड़ो आ पर तुझे महबूब जी निशानी खणी अचे कसम थे खुदा जो उन अणॼातल सां प्यार कंदे या कोन कंदे।